राम राम जी सारयां नै। जितनी सच्चाई चून गेल्या भीत पै पोस्टर चेपण में है, उतनी सच्चाई मेरी लपना जीभ की है कि जित भी खाण पीण की चीज दिख जा, डक ठा ले है कती। लवली के कार्ड में रिचार्ज नहीं होकै नै दे रह्या था अर हमनै आड़ै मस्करी बा री थी। हमनै दूसरे आली मशीन पै छक कै माथा मार लिया था, पर म्हारे माथा मारे तै के हुआ था? इतने ध्यान तै थमनै JCB की खुदाई कोन्या देखी होगी, जितने हिसाब तै हम इस कार्ड के रिचार्ज नै देखण लाग रहे थे। लवली की मेहनत रंग लेकर आई थी, म्हारी मेहनत तो स्याही पका दिया करै, कड़े के रंग देवेगी हमनै। मेरे बाद फूफा जी के कार्ड की बारी आई। बोल्या, माड़ी ये तेरे माड़े भाग, यो काम बन गया लवली की गेल्या। इस बेचारी का पहला कार्ड में रिचार्ज नहीं होकै नै दे रह्या था, फिर इसका कार्ड कोन्या चाल्या। याड़े की मेट्रो हो रही है भाई बूढ़ी, सारियां में जंग लाग्या पड़ा है। अपणे आली मेट्रो फिर भी जवान पड़ी है, कती न्यू नई की नई है। याड़े तो सारा सब कुछ ठीक है, पर याड़े इन्नै ना सुनील आले सूटां के कवर बना राखे हैं सीटां के। म्हारे घर में सोफा पे कवर कोन्या होते, इन्नै सीटां ते कवर पहरा राखे हैं। वो भी कुण से? सुनील आले सूट जो होया करें। थारे कहणे तै पहले मैं पहले मान ल्यूं इस चीज नै कि मैं घणी गिरकारी थी। इस दौरान मेरा किसे चीज नै ध्यान खींचा, वा थी या कलाकारी। MBD guide के पढ़े होड़ बालक इतनी नॉलेज कोन्या ले रहे जितने याड़े के बालक ले रहे हैं। अर सुतलिया गेल्या अपणा सारा सामान बांध राख्या इन्नै, कदे कोई और चोरी ना कर ले जावे। हाल फिलहाल में किसे मुद्दे के ऊपर मैं कुछ बात कहणा चाहूँ हूँ। नीले वाला लड़कों के लिए, लाल वाला लड़कियों के लिए। यो आदमी उन बुढ़्यां में तै है जिनका बंद गाड़ी में जी घबराया करै अर वे न्यून न्यून चीजां नै टटोलते हांड्या करै। लवली बेचारी अपणी एनर्जी बचाण लाग रही थी ताकि वा बाद में काम आवै, क्योंकि हमनै पायां चालणा था घणा सारा। लवली की शक्ल बताण लाग रही थी, जुकर पुराणे टाइम में लोग अपणी लुगाइयां नै मेले में छोड़्या करते ना, नई बहू के चक्कर में, न्यू लवली का ऐसा हो रहा था कि हमनै आड़ै छोड़ के भाजण नै हो रही थी, पर हम पढ़े लिखे हैं ना, हम आ जाएंगे उल्टे होके पीछे पीछे। सुरंग में तै बाहर लिकड़े पाछै भाई सेम टू सेम नजारा था, जुणसी एयरपोर्ट आली मेट्रो धोले कुएं धोरै जांती हाण लिकड़्या करै, कती न्यू का न्यू सेम टू सेम नजारा है यो। म्हारा उतरण आला स्टेशन था यूनियन स्टेशन। याड़ै बाहर उतर कै नै पूरे बड़े बड़े बुर्ज खलीफे देखे हमनै अपणे चौगरदे कै। जाड्डे में हम दोनों जणे नेचर कॉल में दुखी हो रहे थे। हमनै लवली तै कही, बेबे, हमनै कितै तू राह गुंडा दिखा दे जित हम अपणी नेचर कॉल नै अटेंड कर लेवां। इसकै राह चौंधा लाग गई अर या राह ए भूल गई। जुकर पाथरी आली माता के आगे कै लिकड़ती ओड़ बस के सारे पैसेंजर उसकी धोक मार लिया करै दूर तै, न्यू हमनै टोरंटो के CN tower की धोक मार ली थी दूर तै। दो डंग आगे धरे पाछै हमनै देख्या फेयरमोंट होटल। भाई एक नंबर की कती बिल्डिंग बण रही है। मन्नै बतेरे फाइव स्टार प्रॉपर्टीज में काम कर राख्या है, पर यो कती बढ़िया था, मनमोहक। याड़े की पुलिस तीन गधे घोड़्यां पै चालण लाग रही है, बता गाड़ियां में ना चाल्या जांता इन पै। याड़ै कहाणी में आ गया था ट्विस्ट, क्योंकि इन्नै मेरी फोटो खींचणी कोन्या आई थी, ऊपर तै मन्नै भूख लाग रही थी। तड़कै इन्नै मेरे तै चा तई की दो कुलकुली कोन्या पीण दी थी। तकाजे के नाम के खड़द उतार राखे थे इसनै, बोल्या राइडर आ गया है, न्यू हो गया, ये ले, ये ले। ये दोनों जणे अपणी पेट भराई करके नै लिकड़ रहे थे तड़कै। सोचो मेरे बरगी जो 9 बजे लिकड़ रही है, इन्नै 12:30, 1 का टाइम कर दिया। मेरे कती भूखी का ना आंख्यां में जी आ रहा था। मैं तमनै अपणे भीतरले की साची बता दूं, मैं एक तो भूखी अर एक आधी नींद में उठी ओड़, मैं किसे आदमी गेल्या ढंग तै बात कोन्या कर सकती। अर ऊपर तै इन्नै मेरी फोटो नी ढंग की खींची। इब एक छोरी की जिंदगी में ये फोटो चीज होवै है, जब तम कितै घूमण जाओ तो। इन्नै आग में घी गेरण का काम करया। अर ऊपर तै दोनों जणे आगे आगे भाज रहे हैं। बेरा नी इनके पायां तळै आ के रह्या था। फिर उसके बाद ये बड़े मार्केट में। यो मन्नै मार्केट कम अर यो बूचड़खाना फालतू लागै है। सूर की आंतड़ी पड़ी है, जितना मांस तमनै दिखण लाग रहा है। जिसका भी जी करै अपणा ताजा ताजा पीस कटवाओ अर लेकर नै जाओ। फिर ये अलग अलग ढाल की मछली थी, झींगे थे, जिसनै खाणे हो, जिनके शौक है, मेरे कोन्या, मैं शाकाहारी हूँ, तमनै बता दूं। चौथा पॉइंट और ऐड हो गया था मेरे किलसण में। मेरा कती चरड़ चरड़ लहू जळण लाग रहा था अर मेरा क्योंकि उल्टी आण लाग रही थी, उकलाई आवै, क्योंकि जो समुंदरी मीट होया करै ना, उसमें घणी भूंडी सिड़ांद आया करै। खाली पेट आदमी के उल्टी मारेगा, न्यू बता, अर मेरा न्यू उकलाई आवै, ए राम। मेरा इतना जी कदे बंद गाड़ी में कोन्या करया, तेल मेरा बतेरा चढ़ा है उल्टी पड़न के नाम का, पर इतनी भूंडी हालत मेरी कदे जब कोन्या हुई जितनी इब आड़ै हो रही है। ये दोनों जणे मन्नै इस मार्केट में छोड़ कै फरार हो गए, ये अपणे कितै और चीजां में बिचड़ गए। या वा जगह थी, रेफरेंस खातर मैं थमनै बता दूं अक मैं इस जगह के नियर बाई में थी। फिर ये आगा आगा फेर चाल पड़े। मन्नै इब सोच ली थी, जुकर इन्नै मैं छोड़ दी थी ना, न्यू गोली दे के मैं इन्नै साइड में हो जांगी कि मैं खाण पीण खातर बड़ूंगी, क्योंकि पाछै मुड़ के देख नहीं रहे थे कि मैं भी इनकी गेल्या हूँ कि ना हूँ। शुक्र मनाओ राह में टिम होर्टन आ गया, इन्नै दया आ गई, चलो भीतर कुछ खाया पिया जावै। जै ये नहीं रुकै ना भगवान की नै, मन्नै तो गोली दे देणी थी ठाडी आली, मैं पीछे की पीछे तै गायब हो जाऊं, फिर हांडैं ही टोहते। मेरी हालत उस बेचारे काटड़ू बरगी हो रही थी, जुणसा 4 बजे धारा के टाइम पै एक हाथ की जीभ काढ़ लिया करै दूध पीण के नाम की। थोड़ी सी पेट भराई होए पाछै मन्नै न्यू महसूस होया कि यार ये इतने भूंडे लोग भी कोन्या, मैं खामखां ही बुराई कर रही थी इनकी।